स्याणा, इसा के अड़ रह्या है अपणा आगे? आपां नै तो किसे का बुरा भी ना करया। इस बहू कै बडली कै बाळक कोनी होण लाग रे। राजबीर का रिश्ता कोनी होंदा। तो के करां इब? बेरा ना के करम लोट रे हो टिंगर के। सुथरा छोरा रह्या, दाऊ पढ़्या लिख्या, मेरे भी समझ में कोनी आंदी, अड़ के रह्या अपणा आगे। मैं तो दान पुन्न भी भतेरा करूँ हूँ, किसे की भाण बेटी नै खाली जाण देंदी ना, कोई मंगता भिखारी आ जाए उसनै खाली जाण देंदी ना, बेरा ही कोनी के करम लोट गए मेरे तो। फिर माड़ा मन क्यों करे है? भगवान नै के बेरा के सोच रखा हो अपणे बारे में? के सोचण नै सोचा था भगवान, माड़ा मन तो आपै करूँ हूँ। वो देख ले नाना की बहू नै कितने के दिन होए आई नै, अर आज उनकै दिसोटण है, बुला रखी हूँ मैं। मेरा तो जी ना करदा जाण नै। के करूँ? अगले बुरा मानेंगे फिर। बस न्यूए मन हाना मान रह्या न। जाऊंगी तो कदे कोई किमे बात बणावे। कोई किमे कोनी बणावे। Our new कहा करे, कई बार भगवान परीक्षा लिया करे, सारे काम सही हो जाएंगे। आप ही नै अपणे धर्म पर रहणा है बस। या तो सही। संदीप, साट हुआ भाई, किधर था? अरे जाना, मैं लंदन जा रहा था, बिजली कोनी आंदी। ए बोर्ड नै देखूं था, यो भी ठीक सै, इब के बेरा कड़ै खराबी है। लाइट तो म्हारै तो थी भाई। बजरंग का घर देख ले, जमा सारा है, इनकै लाइट है, म्हारै कोनी। तू किस तरह टोहवै था मन्नै, के काम सै? तू प्रीति रिश्ते का तकै था ना, मेरे मामा का साळे का छोरा सै। रिश्ता तो करणा है भाई, छोरा किस तरह है अर कितना पढ़ रह्या है अर के करे है? भाई, बीए कर रह्या छोरा, अर लिमिटेड कंपनी में लाग रह्या सै, 27,000 तनख्वाह सै। सही कहा भाई, इसा रिश्ता टोहवां थे, इसा तन्नै बता ए दिया। भाई, बीड़ी का भी अभी कोन्या। अच्छा रे, आजा तन्नै चाय प्याऊंगा। चल भाई। के बात है स्याणी, सारी हाण उदास रही जा है। तन्नै बेरा है, मैं तन्नै उदास कोनी देख सकदा। किमे बात भी होगी, क्यां तै न्यू रो है तू? कुछ ना स्याणा। जिस टूट टूट मन तै तू कहे है ना, मैं सारी समझूं हूँ। उरै नै देख, के बात सै, क्यों रोण लाग रही है? ये तेरी आँख्यां के आंसू मन्नै के दिखदे कोनी? रो ना, पहली मन्नै बता, के बात सै? बात का तो तन्नै बेरा है ना स्याणा, कितने साल हो गए अपणे ब्याह नै और अपणे बाळक कोनी होए। लुगाई ताने दे दे के मारै मन्नै कि तू बांझ है, बांझ है। तू अपणा जी दुख ना करे, दुनिया तो कहण की हो है, उस बड़ भी कहवै है, उस बड़ भी कह है, हो जाएंगे, ऊपर आळे की मेहर होगी जिब। कद होंगे स्याणा? मन्नै तो अपणी भीतरली आत्मा मार ली, उम्मीद छोड़ दी मन्नै कि मेरे भी बाळक होंगे। जिब ताईं सांस, तिब ताईं आस। कदे भी आस नहीं छोड़नी चाहिए, उस पर विश्वास रखना चाहिए। कदे न कदे सुख म्हारे घर में जरूर आवैगा। सही कह स्याणा। मैं माँ बनूंगी, मेरे भी बाळक होंगे। फिर इस आस की शुरुआत तो हमनै आज तै कर देनी चाहिए, है ना? आज तै? के मतलब, मैं समझ्या कोनी। हम कितने डॉक्टरां कां हांड लिए, पर कुछ इलाज नहीं होया। मेरी मौसी का फोन आया था। के कहती? वो न्यू कहती, एक स्याणा है, और इसके जितने भी, जिसने लुगाइयां नै झाड़ लगवाया ना, उन सब कै बाळक होए हैं। और मन्नै भी भरोसा है कि मेरे भी बाळक होगा, मैं भी माँ बनूंगी, घर में किलकारी गूंजेगी। जमाए भोली रहगी रे। अरे झाड़े झपटे तै बाळक होंदे हों तो लोग क्यूं तो डॉक्टरां कै जावें, अर क्यों भगवान पर विश्वास रखें? जो भी कुछ है ना, सब भगवान है। सुणेगा तो वो ही सुणेगा। इस स्याणे सेपटा धोरै कुछ कोनी धरया। तो फिर आप मेरा कह नहीं मानते तो फिर बातें क्यों छेड़ो, जब आपने मेरी सुननी ही नहीं तो? कोई इसी बात सै जो मन्नै तेरी नहीं मानी हो? रो ना तू। तो फिर या भी बात मान लो ना। तै तो इसी बात करे है। स्याणा, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, एक आखिरी बार, मेरी आखिरी उम्मीद है। ठीक सै फिर, रो ना, रो ना, ठीक सै तो फिर कहोगी ना, उस तरह कर लूंगा मैं। हाँ, चलेंगे ना फिर आपां? हाँ, चलेंगे। कित सै वो? सुल्तानपुरी। सुल्तानपुर चाल पड़ांगे फिर, के दिक्कत सै? गाड़ी कर ल्यांगे, के दिक्कत सै, हैं? कोई ना। हाँ स्याणा, मैं मौसी धोरै फोन कर दूँ। हाँ, बात कर लिए, कह हाँ मान लाग रहे, हाँ, हैं, और गेली चाल पड़ेगी। हाँ। ठीक सै। प्रीति। हाँ भाई। मन्नै तेरे खातर रिश्ता देख्या बेबे, अर बढ़िया बाळक बतावै था, गूंगा। तो भाई, इब के तावळ है, इब तो मैं पढ़ण लाग रही हूँ, के बेरा आगली पढ़ावें के ना पढ़ावें। बावली है के? जब मैं जाऊंगा ना, सारी बात कर लूंगा। कद मेरी बेबे पढ़ेगी आगे, अर पढ़ा दियो। भाई, पहले तो हाँ कर दे रिश्ते के टाइम पे, और बाद में नाट जा है, तो भी मत करे तू, मान जा मेरी बात। ये गूंगा की रिश्तेदारी में पड़े हैं, इसे खराब आदमी कोनी पावे, अच्छे आदमी पावेंगे बेबे। तू के एतबार करे गूंगे की बात पे? मन्ने तो कोनी लागता भाई, वो ढंग के घर में करवाओगा रिश्ता। बावली है के, उसका मामा है ना, उसका साला का छोरा सै। उसका मामा है ना, साला का छोरा। के भाई, ढंग तै बता दे, के बात है? अरे प्रीति, तन्ने भी बेरा बेबे, अपना किमे सहारा सै कोनी। माँ बाप थे, वे भगवान ने प्यारे हो गए। अर आजकल टेम भी बुरा चल रहा है। अर मैं तेरा रिश्ता कर दूंगा, अर मेरी चिंता मिट जाएगी। देख भाई, जो किमे है मेरे खातर तू ही है, और जो किमे भी करे ना, सोच समझ के करिए। पहले ही भतेरे दुख देख राखे अपन ने। बावली है के, मेरी बेबे ने ना कुआं में कोनी धकाऊं। अच्छा घर में साबत उम्र का सुख रहे, दुख कोनी होण दूं तने, ठीक सै। अर मन्ने के बेरा कोनी, न्यू बता, कोई भाई अपनी बाहण के बारे में बुरा सोचेगा के? भाई बुरा तो ना सोचे, बाकी फिर किस्मत है ना, के बेरा के हो जा। बेबे देख, किस्मत के बारे में मैं कुछ नहीं कह सकता, बाकी जितना सोचूंगा उतना तेरे खातर ना अच्छा ही सोचूंगा। ठीक सै भाई, मैं रोटी घाल दूँ, रोटी खा ले। संदीप, देख ले भाई, घर बार देख लिया? घर बार तो मेरे समझ में आ गया जी। ये माँ बाप सै, ये छोरा भाई सै। पूछ बेटा, किमे पूछना हो? देखो जी, सारी तो गूंगा भाई ने बता दी, ये बार बार के बूझना है? संदीप, रिश्ता करण आ रहा है, सात पीढ़ी की नींव धरी जा है, तसल्ली कर पूरी। इन्ने पेटा खूब भर दिया जी, और जब ये पैर ठा के मैं याड़ै आया हूँ, याड़ै आए पाछे मेरे और भी तसल्ली होगी। एक काम करो जी, एक बार छोरा ने बुला दो। राजवीर रे, ओ राजवीर, यो आ गया जी। राम राम। राम राम जी। यो छोरा सै बेटा, देख ले। पूछ लो, किमे पूछना हो। हाँ जी, क्या पढ़ रहे हो और क्या काम करया करो? बीए कर राखी है जी, और गुड़गांव मारुति कंपनी में लाग रहा हूँ। ठीक है जी, कर लो काम। राजवीर, तेरी भाभी ने कही है बेटा, चाह बन गई होगी, ले आओगी। ठीक सै माँ। देखो मौसा, छोरा भी मेरे पसंद है, सारा कारोबार भी पसंद है। हाथ जोड़ के एक बात कहूँ हूँ, बिना माँ बाप की बेटी है, कोई दुख ना दियो। और मेरे पै ना सुखी छोरी देण नै है, दहेज तक नहीं दे सकता मैं। रिश्तेदार, म्हारा घरां नै आओगी ना, तो न्यू समझ ले, थारी छोरी है ना, तो म्हारी बेटी है। दहेज का लोभ कोनी जी हमने जमा भी। हाँ। भगवान ने खूब दे रखा म्हारे ते। हमने बेटा बालक बढ़िया चाहिए, संस्कारी, जो म्हारा बरग्यां ने खाट में बैठा ना दो रोटी दे दे और आणिये जाणिये की इज्जत कर ले, बस यो ही चाहिए। मौसी, हमने धन की जरूरत कोन्या। उल्टा जवाब नहीं देगी। खेत का काम करवा लियो, घर का करवा लियो, डांगरा का करवा लियो, माणस की ढाल कमा देगी, पर ना नहीं करेगी। ठीक। बस हमने इसा सस्ता बालक चाहिए। Our new कहा करें, जिसने अपनी बेटी दे दी ना, सब किमे दे दिया। सही बात है बेटा। अर खेतां में तो म्हारी बडली एक हो गई नाज लगे, उसने के काढांगे? ना, राजेश का रिश्ता भी गूंगे ने करा था, बालक बड़े सपत्ते आ रहे हैं। देखो मौसा, बातचीत सारी करनी चाहिए। पाछा वाए बात है, लोग हंसाई हो है, और अनंत माँ हूँ और दो चार इकट्ठे करूँ, इसते अच्छा पहले हाँ या ना कर ले। ना, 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 किमे दिक्कत कोनी। संदीप, इसा घर कोनी दिखाऊं, बढ़िया माणस, सारा काम बढ़िया सै। देखो जी, ये अपने जीवन की नई शुरुआत है। अर इस घर ने ना हमेशा अपना समझ के रहिए। किसी भी चीज़ की दिक्कत हो ना, तो एक बार बता दिए। ठीक है जी, घर ने तो मैं अपना ही समझूंगी। और बाकी मन्ने आप ते एक बात करनी थी। हाँ पूछ, इसमें इतना घबराव क्यों है? मन्ने पढ़ाई करनी है। या भी कोई बात है, पढ़ लिए यार, हम कद नाटां हां, अपना तो इतना काम भी कोनी। ठीक है फिर तो, मैंने भाई संदीप तै कही थी कि पहले पूछ लेंगे, फिर बोले कि वह आदमी अच्छे हैं, तन्ने पढ़ा देंगे। मेरी संदीप तै भी इस मैटर में बात होई थी, मैंने कही थी उसते, कोई दिक्कत कोनी जी, पढ़ लेगी। ठीक है जी। चलो ठीक सै, यो रात घणी होगी, चलो सो जावां। उठ ली बेबे? हाँ बेबे। आज तो इस घर में तेरा पहला दिन है। हाँ। तो फिर मीठा बना दिए। ठीक है, हलवा बना दूंगी। हाँ, और नू करिए, साथ में खीर भी बना लिए। ठीक है बेबे। हाँ, अर सब्जी मैंने बणा दी है। कोई ना, मैं बना दूंगी, रोटी बना दूंगी मैं। ना ना, वो तो मैं गैल आके बनवा लूंगी। इतने कुणबे की रोटी अकेली थोड़ी ना बनेगी तेरे तै। तो फिर के बात होगी, बना दूंगी मैं। पूरी कहो तो पूरी बना दूंगी। ना ना, पूरी तो ना बाबू के सेध देंगी, तले और डॉक्टर ने नाट रखी है। अच्छा। हाँ। कोई ना। ठीक सै। चल ठीक सै, तू झाड़ू काढ दे, मैं पोछा मार दूंगी। ठीक है बेबे। ठीक है। प्रीति, क्या हो गया बेटी? माँ, उल्टी पड़े है। इसा क्या हो गया? मेरा जी भी घबरावै है। फिर डॉक्टर के ले चालूं? ना माँ, डॉक्टर के जाण की बीमारी कोनी। मैं उम्मीद तै हूँ, आप दादी बणन आले हो। वाह बेटी, आज तन्नै वा उम्मीद पूरी कर दी, जिसनै सुणन खातर मेरे कान तरसैं थे। भगवान नै चोखी सुण ली आंदे ही के साथ। तड़कै अल्ट्रासाउंड करवा के ल्याऊंगी बेटी तेरा, ठीक सै? बोझ भार ठाण की कोई जरूरत ना सै, काम का ना इतना ध्यान ना दिए, हम आपै कर लेंगे सासू बहू, आराम करिए। ठीक सै माँ। जा, भीतर नै चल जा, आराम कर ले, जा। और गुंजन नै भेजिए एक बार नै। ठीक सै माँ। चलो, मालिक नै सुण तो ली। इब लग तै न्यू हो रही थी, ब्याह कोनी होया, ब्याह कोनी होया। इब कोए दिन में बाप बन जाएगा मेरा बेटा। सुणा है के? हाँ। आज मैं इतनी खुश हूँ, इतनी खुश हूँ, इतनी खुश हूँ, मैं बता नहीं सकती। अरे, के इसी कोई खुशी है, कोनी बता सकती? बता, खुशी तो बताया करो करे। अपने घर में ना खुशी आने वाली है। खुशी आने वाली है? के मतलब? अपने घर में बहुत जल्दी नन्हा मुन्ना खेल्या करेगा। अच्छा, मैं कहा करता ना, उसके घर में देर है, अंधेर कोनी। सुण ली ना भगवान ने अपनी। मेरे नी श्याणा, राजबीर के। अपनी किस्मत में कित श्याणा, अपनी किस्मत तो भगवान ने बेरा ना कौन सी घड़ी में लिखी है। मैं बताऊं, मायूस ना होए। राजबीर के आस होगी तो के अपणा ही तो होगी। ना ना, मैं क्यों उदास होंगी? आखिरकार राजबीर म्हारा ही तो है। अर घर में खेलता दिखेगा, हंसेगा किलकारी इस घर में। हम नहीं तो राजबीर का हो गया, बस उससे मेरी इच्छा पूरी होगी। तो देखिए किस तरह खुशी मनाऊंगा मैं। हाँ। डीजे, बैंड बाजा, खूब नाचांगे, गावांगे। मैं भी नए नए लत्ते लेके आऊंगी और उसकी छोटी छोटी ड्रेस लेके आऊंगी, कोट पैंट। मेरे तो बेरा ना छोरा होगा छोरी। बस बस, इतनी खुश ना हो, कदे अटैक आ जा। नू ना करे। अरे। कर ले आराम, जा। गुंजन ए! हाँ माँ। आ गई माँ? आगी। के री माँ, डॉक्टर के बोल्या? बालक ठीक तो है ना? के आगे रह थी, बिजली पड़ै सै बालक पर, ठीक सै। के बात होगी माँ? के माँ बात ना हुई, तू चा की घूंट बना दे, मेरा सिर में दर्द हो रहा है, रिपोर्ट ले जा भीतर। छोरी बताई सै। फेर के बात होगी माँ? छोरा छोरी में तो कोई फर्क कोनी होता। अर नू देखो ना, भगवान ने मेरे तो छोरी भी कोन्या दी। ए जब तै कहूँ हूँ, तेरे तो भगवान ने औलाद दी कोन्या, अर इसकै भी छोरी होगी, तो क्यूकर काम चालेगा? नाम ना कोनी चालै मेरे बेटा की। अरे इब तन्नै समझाऊं हूँ, उस तै बात कर लिए ढंग तै। मन्नै कही जब तै नाटगी वा, या छोरी ती जन्म कोनी देणा। सफाई करवाओगे इसकी। माँ, किसी बात करण लाग रहे हो? ऊँ तो भगवान किसी ने बालक देकर राजी कोन्या, और भगवान आज म्हारी सुनी है, तब इतना पाप करण की सोच रहे हो? गलत माँ हो। पाप कोनी, छोरी ने तो जन्म देणा ही नहीं इस घर में। क्यों माँ, तू भी तो एक छोरी है, अर मैं भी तो एक छोरी, हम भी तो किसी का घर बसा रहे हैं माँ। अगर छोरी होवे नहीं तो फिर छोरे कित तै होंगे माँ? मन्नै पोता चाहिए, वो होगा ना, जब रखूंगी, ना तो सफाई करवाऊंगी इसकी। माँ, पोते न्यारे चोटी में घी कोनी घालते हैं। अगर जितना छोरे कर सके ना, उतना छोरी भी कर सके हैं। मन्नै जितना कही ना, उतना काम कर ले, उसने समझा दिए। और चा की घूंट ल्या दे मन्नै बना के, जा बात कर ले उससे। प्रीति। छोटा दिल मत ना करे। माँ की बातां का बुरा मत ना माने तू। माँ ना पुराणे वो खोखले विचार है ना, उनमें बंधी पड़ी है। जो समाज में देखे है, उस तरह चाल रही है। उसने के बेरा कि बेटी बेटा तै ऊपर होवे है। एक टाइम पे बेटे लात मार दे हैं अर बेटी छाती के लगा ले है। पर माँ ने कौन समझावे? माँ ने कदे या बात सोची कोनी कि हम भी तो छोरी हां, माँ भी तो छोरी है। पर वा विश्वास करना तैयार कोना। तो टेंशन मत ना लेवो प्रीति, हम घरक्यां तै बात करांगे। माँ ने जो बात कह दी, उसकी कोनी सुणाई होवे। मुश्किल तै तो भगवान ने म्हारे ते दिन दिखाया, अर मैं कोनी चाहती कि म्हारे हाथ तै खुशी दूर जावे। मन्ने नहीं बेरा बेबे, माँ मानेगी कि ना मानेगी, लेकिन अगर मेरी बच्ची इस दुनिया में नहीं आई ना, तो मैं भी नहीं जीऊँ। प्रीति, परिस्थिति कितनी कठिन आ जाओ, इंसान ने कदे हार नहीं माननी चाहिए। अर मन्ने तो अपने खाटू नरेश पे पूरा भरोसा है, वो अपनी गेल्या अन्याय कोनी करे। अगर तू नू रोए जाएगी ना, तो इस बच्चे का क्या होगा? इसके ऊपर असर पड़े है। बेबे, इस घर में माँ के स्यामी कोई खुल के बोल तो ना सकता। प्रीति, हर ताले की ताली होवे है, बेरा तन्ने इस बात का? कुछ भी हो जाए, मैं यो गलत कोनी होण दूं। चाहे मन्ने माँ की गेल्या लड़ाई ही क्यों ना करनी पड़े। माँ। हाँ भाई। के चाल रह्या है घर में? अच्छी बात सै क्या? क्या हो गया? मानूं हूँ, घर की सारी बागडोर तेरे हाथ में है, लेकिन इतनी अति नहीं करया करे जो तन्ने कर राखी है। अरे मन्ने के गोली मार दी किसे के? मन्ने के कह दिया इबे? जाण बूझ के माँ, क्यों तू इसी बात करे है? तू के करण लाग रही है यो? के करण लाग रही हूँ? मैं तो ठीक करूँ भाई, जड़े तक मेरी सोच सै। तन्ने या जिद्दी लगा राखी है ना, या सरासर गलत सै। इसको तो छोरा होना चाहिए, के मतलब है वो? अच्छी बात सै यार? भाई, मैं तो न्यू ए चाहूँ हूँ, छोरा होना चाहिए, ताकि मेरे बेटे की नामना चाल जा। तेरी तो भगवान ने सुनी कोन्या, उसका कारण कम तै कम न्यू तो हो जाएगी, अक फलाणे का छोरा का छोरा होया है। तै जो चाहवै है ना, यो एक पाप है, अर यो इंसान ने कदे नहीं करना चाहिए। दुनिया करवांदी हांडै सै, कितना पाप कोनी। दुनिया के गेली नहीं चालना चाहिए, आपां नू देखना चाहिए कौन सा काम ठीक सै, कौन सा गलत सै, ऊपरला भी देखै है। थम थारी सोच थारे धोरै राखो अर मेरी सोच मेरे धोरै सै। जो मैं करूँ ना, वो ठीक करूँ हूँ, बीच में ना बोल्या करो। माँ, देख, आज ती तन्ने जो भी करया, इस घर में तेरी चाली, कद्दे कोनी बोल्या, लेकिन आज यो मैटर इसा है, इसमें बीच में बोलना पड़ेगा, क्योंकि यो अन्याय है, यो सहन नहीं कर सकता मैं। बेटा, छोरी का तन्ने न्यू बेरा है, बेराणा धन सै, अर जामदे के साथ उसकी रुखाळ करनी पड़ेगी। देख माँ, छोरा छोरी, ये तो भगवान ने दे दिया ना, जो कर्म में लिख रही तो होगी। देख, या कोई बात थोड़ी है। भाई, मेरी मानो चाहे ना मानो, मैं सफाई करवाऊंगी। के कहे माँ, मैं सफाई कराऊंगी? एक तलाक तै यो जुल्म इस घर में हम भी कोनी होण द्यां। भाई, थम सारे एक हो रहे हो ना, हारूं मैं भी कोनी, असली शेरनी लगा ली है पिंकी ने। माँ। थम तो सारे एक ओड़ ने अर मैं एकली देखूंगी, देखा। मानूं हूँ माँ, तू जिद्दी की पक्की है, लेकिन एक बात और भी सोच ले, आज नहीं तो कल मरना सबने है। ऊपर जाके भगवान के कहेगा, तन्ने यो पाप कर राख्या है, सजा मिलेगी इसकी। मन्ने मिलेगी ना, थमने तो कोनी मिले। थम थारी जगह सही हो अर मैं मेरी जगह सही हूँ। जो मैं करण लाग रही ना, वो ठीक करूँ हूँ। ए माँ, मैं तन्ने बार बार समझाना चाहूँ, जो तू ठीक करण लाग रही, वो ठीक कोनी, कवे ठीक सै तू, वो गलत है सरासर। भाई, मेरे गेल एड़े तो मारे ना, अर ना मेरे तेरी बात समझ में आंदी, एक भी पल्ले ना पड़दी। तेरा काम कर ले। अक्सर की बात तो लेवे ही कोनी, जो गलत बात सुन पकड़ के बैठ जा सै। हक की बातें थम कहो हो भाई, मैं तो पागल हूँ इस घर में, जमा बावली समझ राखी हूँ। बावली तो कोनी माँ, हम सां, तेरी बिना हक की बात भी माननी गई, लेकिन आगे कोनी मानना। इज्जत कराणी है तो हिसाब सर चाल, ना तो कोई इज्जत कोनी हो। अच्छा, देखूं देखां, कौन सा टीरी खपा करे है? इज्जत कोनी करेंगी। हाँ ताई, बता क्यां तै बुलाया हूँ? भाई डिम्पल, बुलाया तो तू न्यू सै, ये घर के सारे पहलू एक हो रहे हैं, अर मेरा तो कती कह्या नी मानदे। वो छोटली बहू का सै पेट में छोरी, अर मैं उसका वो के बोल्या करां, करवाणा चाहूँ हूँ। अबॉर्शन? हाँ, मन्नै तो बोलणा भी ना आंदा, अर कोई सा नी मानदा भाई, सारे खिलाफ सैं। इब तू न्यू बता दे, मैं के करूँ? ये बात इतनी ओपन में बोलण की ना होया करै, आराम तै कह्या करै। अर मैं तेरा हिमाती हूँ, तो मन्नै बता सकै है। भाई, धीरे बोलण की बात या सै, मन्नै कोई राह तो कोनी दिखदा। तू ज्याए तै बुलाया है, किमे तो उपाय बता। तू डॉक्टरां धोरै रहवै सै। इलाज तो मेरे धोरै सै, लेकिन मैं यो काम कर भी दूँ, फिर मेरा नाम नहीं आणा चाहिए। क्यों, मुसीबत आ सकै है। ए बावळा बेटा, तेरा कुण नाम लेगा? अर ना इब घर ना कोई सुण ले। आपां ए ताई बेटा सां, तू मन्नै इलाज बता दे, के सै? तो एक काम करिए ताई, सांझ नै आऊँगा मैं, तन्नै एक गोली दूंगा, वा दूध में मिला के और छोटनी बहू नै दे दिए। ठीक सै बेटा, पर दे के जाइए लुक मा। लुक मा ए दे के जाऊंगा। हाँ। लेकिन ताई ध्यान राखिए, नाम नहीं आणा चाहिए, हाथ जोड़ के कहूँ हूँ। ना बेटा, तुम मेरी ओड़ तै तो नौ हाथ की सोड़ में सो, तेरा तो कित्ते भी नाम ना आवे। ठीक सै ताई, सांझ नै आऊँ मैं। हाँ, ले आइए बेटा जरूर। ठीक सै ताई। भगवान तेरा भला करे, हो तो जाएगा काम, पर थोड़ा सा लुक मा होगा। प्रीति। हाँ माँ। तू किस तरह बैठी बैठी है इतनी अंधेरे में? किमे ना माँ, बस उरे न्यू ही बैठ गई थी मैं तो। ले, दूध ले आई तेरे खातर मीठा करके, पी ले। बैठ जा। अर बेटी, मेरे भी समझ में आ गई, बेटा बेटी में कोई फर्क कोनी होंदा। भगवान मन्नै को पोती सी दे देगा तो भी गोद भरी जाएगी। गुंजन कै ना देख ले ना, उसकै भगवान ने छोरी भी ना दी। ले बेटी, पी ले, तो गरम है। सही हो गया माँ, आपको यह बात समझ आ गई। और बेटी, पी लिए इसने, हाँ? ठीक है माँ। प्रीति, ये दूध कोनी पीणा तन्नै। क्यों, क्या? माँ ने इसमें दवाई मिला रखी थी और मन्नै अपणी आँख्यां तै देखी। मन्नै यकीन कोनी हो रहा कि माँ इस हद तक गिर जाएगी। प्रीति, और मैं नहीं चाहती कि तेरा कोई नुकसान हो। माँ इतना बड़ा कदम उठा लेगी, मन्नै तो कदे सपने में भी ना सोची थी। सोची तो प्रीति मन्नै भी ना थी, पर तू आगे तै ध्यान राखिए। अगर माँ तन्नै कोई चीज दे ना, तो खाइए मत ना, साइड में धर दिए। बेबे, वो तो तू सही टाइम पै आगी, ना तो बेरा ना आज के हो जार। शुभ शुभ बोल बावली, इतने मैं हूँ ना, इतने छोरी का कुछ कोनी होण द्यां। कोई ना, मैं आगे ध्यान रखूंगी। हाँ। चाल माँ, चालां। किते? ईब तो बता के गया था, अस्पताल में चालांगे। मेरा तो को जाया जा ना, सिर में दर्द हो रहा है मेरा तो जमा करड़ा। और अस्पताल में मेरा कोना बस का बेटा, तुम चले जाओ। ए माँ, ईब लग तो ठीक ठाक बैठी थी, इसा तावळा तेरा सर दुखण लग गया। भाई, मेरा बस की ना अस्पताल में जाणा, या बहू जाण लाग रही। जा चले जाओ, सुथरी ढाळ भगवान सुण ले। राजबीर, माँ गैल बहस मत ना कर, मैं चालण लाग रही हूँ ना। हाँ जा, ले जा यार, हीरो बड्डी स्याणी। आज। ठीक सै माँ। किमे कई देर होगी माँ, आणी चाहिए थी इतनी तो। फिर आ जाएंगे, कौन सा पहाड़ तोड़ के आओगे वो? वो फिर? टिंगरी ने लेकर आने खड़ा होगा। माँ, इस बात का के बेरा है, लेकिन सोच की बात सै, क्यों देखो इसमें खतरा तो है है। तो तन्ने गेली जाणा चाहिए था, क्यां तै कोनी गई? मेरे तो कोई बस का ना हॉस्पिटल में हांडणा, तू चल्या जांदा। बहू गेली जरूरी हो, बूढ़ी लुगाई। वा जा री बड्डी दादी, बुजुर्ग तेरे घर में। तेरे चिंता है कोनी क्या है की? मेरा कोई ना चिंता। बहू का बालक होण लाग रहा है, आराम तै बैठी सीळा चूल्हे। बालक तो बहू को होगा, मेरा जी घबरा हॉस्पिटल में जांदे ने। वो छोरा जा रहा, बहू जा रही, और के गाम जाया करे। अरे फोन फान तो करके बूझ ले। बूझो। बुत बने बैठे सारे। तन्ने चिंता घणी सै, हमने कोई ना, जा चल्या जा। चल्या जाऊंगा, फिर क्या हो गया? हेलो। हाँ भाई। हाँ राजवीर, किस टाइम से आओगे? बस भाई, गाम में बड़ लिया, आने वाले हैं। अच्छा, हो लिया बालक? हाँ, हो लिया भाई। ठीक सै, आ जाओ। लो यार, इन्हों गाम में आ लिए। चलो, भगवान ने ठीक सुन ली, सुथरी ढाल बालक हो गया। हो गया। ढींगरी जाम दी होगी वा। फिर क्या हो गया? माँ। हाँ, ले आ गई। बाबू, ये देखो, कितने दिन हो गए थे हमने बाट देखते देखते। आखिरकार भगवान ने हमारी सुन ली। ये तो हमारे घर में खुशी ही खुशी होगी। आगी खुशी। ये ले आई कुरड़ी का धन ठाकै नै। क्यां तै बोलण लग रही तू नू? बहू, देख तो ले किस हाल में है। छोरा छोरी में कोई फर्क कोनी होंदा। थमने कोनी लगदा, मन्ने लागै सै। इन्ने ले जा मेरी आंख्यां आगे तै परे ने। अर समझणे खातर तो छोरी बहुत बड़ी हो है। निन्ना माँ बाप का घर खुशियां तै भर दे, फिर ब्याही जा, अगले की नाम ना चलावे। सही कहा है। फिर एक आधी और लियाओ, गोद गाद ले लो किसे की। तो माँ चुप भी हो जा इबे। कोई बात बहुत हो ली। तो मैं तो चुप सूं, क्यों खसिया फोड़ रहे हो मेरे गेला? बाबू। काम कर लियो थारा। थोड़े दिन और बोलेगी माँ, एक बार इस बालक का मुंह तो देख ले, नू का नू राजवीर का मुंह लाग रहा है। देख माँ। अब मन्ने कोनी देखना, मेरा भामें चाहे कुआं में गेर आ इसने, मन्ने जरूरत कोनी। माँ, या छोरी कोनी, छोरा है। छोरा है? क्यों बड़ोन लाग रहा मन्ने? मैं बड़ोंदा कोनी माँ, यो छोरा है, आँख खोल के देख ले। ले मन्ने दे। अच्छा, फिर उन, अच्छा, अरे, पोता है मेरा। हाँ भाई, फिर उन डॉक्टर ने क्यों झूठ बोली? माँ, आजकल फ्रॉड चाल रहा है, और डॉक्टर तो तेरे बरगी भोली भाली लुगाइयां ने लुट्टे हैं। छोरे का छोरी बता दे हैं, और नू बेरा है, इसका अबॉर्शन करवा लेंगे और रपिये लूट लेंगे। उनने तो यो धंधा बना लिया। सही कहा बेटा, जिस दिन तै बहू का अल्ट्रासाउंड करवा के ल्याई थी ना मैं, उसे दिन तै मेरा दिमाग में जहर भर रख्या था कि या तो छोरी सै, पर मन्ने भी सोच ली थी, छोरी धी जन्म ना देण दूं। देख माँ, तू कितनी छोटी सोच ले रही है। आज के टाइम में छोरा छोरी बराबर हो हैं, अर तू भी तो एक औरत है। जब तन्ने ये कोई पेट में मार दे यार, तो हम कड़ तै होवां अर। सही कहो हो बेटा, मेरी ये मति मारी जा रही थी, ये चीज दिमाग में ना थी मेरे, पर इब मेरा पोता हो गया। आगे तो मैं डॉक्टर पर भरोसा कोनी करूँ, चाहे छोरा हो चाहे छोरी हो, दोनों बराबर मानूंगी। भगवान तै एक दुआ कर माँ, आगे भी छोरी होवे, एक भाण हो जाए, एक भाई हो जाए। ठीक सै बेटा। देख्या प्रीति, बेटी। मैंने कही थी ना, एक टाइम वो आओगा कि माँ खुद इस बच्चे ने अपनाओगी। हाँ बेटी, मन्ने माफ कर दिए प्रीति बेटी, मन्ने बहुत गुनाह कर रखे हैं। उस दिन दूध में तरती बालक गिराण आली गोली दे दी थी घोल कै न, पर भगवान सीधा था तेरा, उसने ऐसा काम होण कोनी दिया। न बेरा था कि या पापण है, जन्म देण आली नहीं। तन्ने इस बात का कदे जिक्रा भी कोनी करया। शर्म आणी चाहिए तन्ने। गर्भ में बालक मारना सब तै बड़ा पाप हो है। बाबू, मारण आले तै बचाण आला बड्डा होवे है, और जो इसके भाग में लिख रख्या है, इस तै ऊपर कोन्या मिले। इसका नहीं, सबके भाग में बोलो। हाँ। राम राम दोस्तों, तो वीडियो तो हमने देख ली भाई, इसमें हमने के दिखाने की कोशिश करी है, आज का जो यो समाज है ना, यो पुरुष प्रधान होता जाने लग रहा है। हर माँ बाप नू चाहवे है कि म्हारा पहली औलाद बेटा ही होवे। क्यों भाई, बेटी के कोनी, के कोनी कर सकदी वह? अरे थम उनने एक बार वा चीज दे के देखो जो एक बेटा ने देण लाग रहे हो। वह हर फील्ड में कामयाब है, हर जगह पे, हर कोशिश में वह थम ने खरा उतर के दिखावेंगी। जितनी सेवा एक बेटी कर सके है ना माँ बाप की, शायद ही उतनी बेटा ना भी कर पावे। वा छोड़ के चले जा, हाँ, बेटा आजकल लात मार के भाज जा, लेकिन एक ऐसा टाइम भी आवे है, उस टाइम बेटी उनका सुख दुख में गेल खड़ी पावे है। लेकिन फिर भी आप ही बेटा बेटी में फर्क दिखाने लाग रहे हैं। नहीं भाई, बेटी घर की लक्ष्मी होया करे। जिसतै घर में लक्ष्मी आवैगी। थम उस्से नै ठुकरा द्योगे तो के हासिल हो जा? किम्मे कोनी हो। नू तो थामी माता के नवरात्रे करण लाग रहे हो, अर नू थामी उसनै भ्रूण हत्या, मतलब पेट में मारण की साजिश करण लाग रहे हो, जो सबसे बड़ी अपराध है। नू कहा करें कन्या भ्रूण हत्या आज के टाइम में बिल्कुल नहीं होणा चाहिए भाई, सारे उसनै बंद करण लाग रहे हैं। अर एक और बात भाई केपी, जब बेटी नहीं होंगी तो ये छोरे हो जाएंगे, इन खातर बहू कड़ तै ल्याओगे भाई, कड़ थारी वंश बेल चालैगी? और एक या डॉक्टर आली दिखाई भाई, देखो डॉक्टर कोई कोई तो मान लो स्वार्थी हो जाए है, लेकिन हर डॉक्टर स्वार्थी नहीं हुंदा, यो आरोप है भाई गलत लगावां हां। बिल्कुल, क्योंकि उनका भी भाई परिवार है, फैमिली है, बेटा बेटी उनका भी है, तो कुछ एक तो है, हम सारे नै तो कोनी कह सकते। लेकिन भाई म्हारी या वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो, या कोशिश म्हारी किसी की थी। जय हरियाणा, जय भारत। अभी भाई एक